मुख्यमंत्री भूपेश बघेल दुर्ग म अमृत मिशन योजना के करिस शुभारंभ। दुर्ग म घलो रायपुर के जइसे बनही होलसेल कॉरिडोर। उद्योगपति मन के मांग म सीएम करिस घोषणा। सांसद सुनील सोनी कांग्रेस ल लिहिस आड़े हाथ। केंद्रीय मंत्री गडकरी के प्रवास के बाद उपजे एथेनॉल के विषय म कहिस, सरकार भ्रम फइलाय के बजाय काम करे के करय प्रयास। कुछ दिन पहिली होए कथित ड्रोन हमला के विरोध म आदिवासी मन होइन लामबंद। सुकमा के बीहड़ भीतर इकट्ठा होए 4000 आदिवासी मन जताइस विरोध, जमके होइस नाराबाजी। शिक्षा विभाग ले शिक्षक मन बर आइस बड़का खुशखबरी। दू विषय म स्नातक करइया शिक्षक मन के हित म बड़का फैसला करत हुए पदोन्नति म दूनों ल मान्य करे बर आइस फैसला। प्रशासनिक कसावट अउ सुचारू व्यवस्था बर नवा अफसर मन के जारी होइस पोस्टिंग ऑर्डर। प्रशिक्षण के बाद 30 डिप्टी कलेक्टर मन ल मिलिस नव पदस्थापना, तबादला के संग आदेश होइस जारी। गर्मी ले राहत अउ स्वच्छ जल के व्यवस्था बर लगाए गए वाटर एटीएम अब बन गए हे सिरिफ झांकी के सामान। रख रखाव के अभाव म स्थानीय प्रशासन के उदासीनता ले नइ मिलत हे लोगन ल लाभ। अमूमन पूरा प्रदेश म दिखत हे यही हाल। आदिवासी बाहुल्य कांकेर के पखांजूर क्षेत्र म प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना ले बनत सड़क म देखे ल मिलत हे भारी भ्रष्टाचार। बिना कंक्रीट के करे जावत हे पुलिया निर्माण, गुणवत्ता नइ आवत हे नजर। सूरजपुर म अंधा सिस्टम अउ पुलिस दरिंदगी के भेंट चढ़िस एक दुष्कर्म पीड़िता नाबालिग। पुलिसकर्मी समेत तीन लोगन करे रहिस नाबालिग संग सामूहिक दुष्कर्म। 3 दिन बाद भी कोई कार्रवाई नइ करे जाए म पीड़िता करिस आत्महत्या। अउ कोरबा म गुरुवार के 11 बछर के एक लइका ह ईंटा से सिर कुचल के 4 बछर के मासूम के करिस हत्या। देर रात झाड़ी म पड़े मिलिस लइका के शव। आरोपी ह खुन्नस के चलत हत्या के कहिस बात। आरोपी अपचारी हे, आदतन अपराधी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।